रायगढ़ जिला के खरसिया विधानसभा क्षेत्र के ग्राम जैमुरा में लोहार जाति समाज के द्वारा म जिला सहित अन्य जिला क्षेत्र के आठ नव दंपति सामूहिक विवाह के रस्म के गठबंधन में जन समाज ल साक्षर राख के परिणय सूत्र के गठबंधन बंधन में जनहित समाज ल संदेश ल दिन हे, जहां लोहार जाति समाज के द्वारा म नियमित सामूहिक विवाह के कार्यक्रम ल हर साल में आयोजन करके लोहार समाज के खर्चीला शादी के रोकथाम बर रोक लगाए के खातिर म जन मन में संदेश ल देवत हें, जहां लोहार समाज के रहवास, खान पान, मांस मदिरा जैसे फिजूल खर्ची पर अंकुश लगाए के खातिर म, जेकर खातिर म जैमुरा के धान मंडी प्रांगण में आठ नव दंपति जोड़ा ल सामाजिक परंपरागत वेश में विवाह पंडाल में बैठार करके नव दंपति मन ला परिणय सूत्र के महागठबंधन में बांध के जीवन के एक दूसरे में लोहार जाति समाज ला साक्ष्य मान के विवाह मंडप में एक दूजे बर एक होइन हे, जहां सामाजिक विवाह आयोजन में पारंपरिक सामाजिक रीति रिवाज ला समावेश करके समाज के मान्य गणमान्य व्यक्ति, महिला, पुरुष, युवा, युवती, बड़े बुजुर्ग जैसे सैकड़ों हजारों हाथ हर नव दंपति जोड़ा ला अटूट प्रेम के स्नेह आशीष दे के गठजोड़ बंधन में रस्म ला पूरा करिन हे, जहां नव दंपति जोड़ा ला समाज के व्यक्ति मन के द्वारा मा गिफ्ट उपहार भेंट करके प्रमाण पत्र सहित प्रशंसनीय उपहार ला दिन हे, जहां कार्यक्रम में किरोड़ीमल नगर के पार्षद सुनीता विश्वकर्मा, लोहार समाज अध्यक्ष परमानंद विश्वकर्मा, सचिव दीनबंधु विश्वकर्मा, हेमंत विश्वकर्मा, नवयुवक समिति लोहार समाज और मुकेश विश्वकर्मा सरपंच चंदरपुर, गोपीचंद विश्वकर्मा सरपंच रायगढ़ क्षेत्र, सीताराम विश्वकर्मा कोरबा क्षेत्र सरपंच, बंसीलाल विश्वकर्मा सरपंच सरिया क्षेत्र, परदेसी विश्वकर्मा सरपंच रायगढ़ क्षेत्र के द्वारा मा व अनेकों व्यक्ति मन के उपस्थिति में नव जोड़ा विवाह दंपति सूत्र के मंगल परिणय बेला मा शुभ आशीष ला दिन हे, जहां लोहार समाज के सामूहिक शादी के आगाज हर आज जिला सहित अन्य क्षेत्र में अपन गरिमा रूप ला देवत हे। आयोजन लेके हमर विश्वकर्मा समाज जो है, वो बहुत खुश है। हाँ। बस विश्वकर्मा समाज के जो आर्थिक कमजोरी है, जो आर्थिक स्थिति से गुजरत हे, वो स्थिति ला देखते हुए इतना बड़े कार्यक्रम ला संपन्न करिन हे, ओकर लिए मैं ओमन के बहुत बहुत धन्यवाद। यहाँ कितना जोड़ा के आज शादी किया गिस हे? आठ जोड़ा के शादी किया गिस हे। हाँ, तो समाज ला लेकर के क्या संदेश देना चाहत है? मैं समाज ला बस यही संदेश देना चाहत हूँ, हाँ, कि हमर समाज के जो आर्थिक स्थिति है, हाँ, और हमर समाज के जो आने वाले पीढ़ी मन है, हाँ, ओमन के थोड़ा ड्रिंकिंग, ये सब चीज़ है ना, ओला थोड़ा कंट्रोल करें, ताकि हमार समाज हा और आगे बढ़े। ठीक। एक तो हम छोटे वर्ग, पिछड़ा वर्ग, गरीब वर्ग के गिनती में आथन। एकर ला ले करके हमन जतकी छत्तीसगढ़ में लोहार विश्वकर्मा परिवार हन, ए मन से प्रति हंडी चंदा ले करके और कुछ अंशदान ले करके कुछ हमर समाज में ही कुछ नौकरी पेशा वर्ग हैं, तेमन भी अंशदान करथें। ऐसे करके हमन एहर तीसरा दफा है, जो कि ये गरीब मन के, हमरे वर्ग के विशेष विवाह के आयोजन रखथन। और आज आप मन खुद देखे ह, बस वैसे ही आयोजन करथन। विशेष में ये रथे कि हमर जाति समाज के जो भी टुकड़ी फुकड़ी छोटे मोटे समस्या रथे और कुछ नियमावली अदल बदल करना रथे, एकर बर हम प्रतिवर्ष महासभा के आयोजन रखथन। आज 24 तारीख ले लेकर के 27 तारीख तक महासभा के आयोजन रहिस हे और अंतिम दिवस में आज विवाह के आयोजन रहिस हे। ठीक, धन्यवाद सर। विगत 4-5 साल से लागू हे एहर। हाँ, हाँ। तो बीच में ये कोरोना काल आ गिस, हाँ। तेकर कारण 2 साल प्रभावित होइस हे। तो ये जो कार्यक्रम होथे, तेमे हमर समाज के ही लड़का लड़की मन ही केवल भाग लेथे। और ऐसे ऐसे माता पिता जेमन के जीवन निर्वाह बड़ी मुश्किल से चलत रथे, वो मन अपन के पुत्र और पुत्री ला ई कार्यक्रम में शामिल करत हैं, ताकि उनके जीवन हर एक उज्जवल भविष्य की ओर आगे बढ़े, ये हमर एक ठो सोच रथे। और ये कार्यक्रम में ये आसपास के सभी भाई बंधु मन बहुत कुछ सहयोग हमला देथे मन। आर्थिक सहयोग के अलावा जो और जो सहयोग हमला मिलथे, वो बहुत ही सुंदर लगथे हमला। बस वही प्रकार से हम कार्यक्रम संपन्न करथन। ठीक, धन्यवाद। ये जो आयोजन होए रहिस हे 14 वंश लोहार समाज के, हाँ। एहर तीसरा आयोजन है। हाँ। और एमे हमर जो युवा समिति के साथी जो हैं, ओमन बहुत बढ़िया बढ़ चढ़ के भाग लिन और बहुत अच्छा सहयोग दिन है। और मैं अपेक्षा करत हूँ कि एमे जो हमर समाज के जो भी युवा वर्ग बचे हैं, ओमन भी समाज में जुड़े, युवा समिति में जुड़े और युवा समिति में जुड़ के हमन ओमन ला जागरूक करबो और अच्छा से हमन के समाज में का है, होशियार होही, जागरूक होही, तो ऐसे ऐसे कार्यक्रम ला सफल बनाए के और भरसक कोशिश करबो, यही अपेक्षा रखबो। ये सामूहिक शादी के आयोजन करके समाज ला का ये संदेश देना चाहत हव? ये जो सामाजिक विवाह करत हे हमर समाज हर, तेला जो गरीब वर्ग के जो हैं, लड़का लड़की है ना, जाकर आर्थिक स्थिति कमजोर है, ओमन का है, जैसे पैसा वैसा के कमी रहथे, है ना, तो एकर कारण से ओमन अच्छा ढंग से नहीं कर पाए। तो समाज के एक ठो अच्छा पहल है कि ऐसे वर्ग के लड़का लड़की मन ला, मतलब समाज के देख रेख में, युवा संगठन के देख रेख में और बढ़िया बेहतरीन ढंग से ओमन ला आशीर्वाद देकर बढ़िया से ओमन के घर गृहस्थी ला बसाया जाए। ठीक।